रोज के रोज टाइम दे के ना खुद लेट हो जा, और फिर मेरे तै कहोगी लेट हो जा तू। के बड़बड़ाण लाग रहे हो? तेरी बाट देखूं था मैं तो। अच्छा, इतनी बड़बड़ करके? तन्नै बेरा है, मैं जद लग तन्नै ना देख ल्यूं ना, मेरा दिन भी ना लिकड़दा। इतना प्यार करो हो के? प्यार तो मैं तेरे तै इतना कर सकूं हूँ, जितनी समुंदर गहराई हो है, ना उसती कोई नाप सकदा और ना मेरे प्यार नै कोई। या बात तो मन्नै पता ही है, पर एक बात बताऊं आपनै, मेन चीज के होया करै, प्यार तो हर कोई कर ले, पर हिम्मत होणी चाहिए अपणे प्यार ताईं अपणाण खातर सारी दुनिया तै लड़के। वा चीज बता, कर लोगी? बेरा है ना, या जिंदगी भी अजीब चीज है। जो अपणे तै उम्मीद लगाया करै, उसनै प्यार मोहब्बत अपणापन बाहर तै मिलै है, अर जो बाहर आळा तै उम्मीद लगा ले है, उसकी मोहब्बत अपणे परिवार में है। बाकी मेरी घर की हालत के है, मेरी खातर मेरे घर के के सोचै हैं, वे सारी बात तो तन्नै बेरा है। अर बात रही तेरे अर मेरे रिश्ते की, तो मैं भरी पंचायत में तेरा हाथ पकड़ने की हिम्मत है मेरे में, अर तू रिश्ते की बात करे है। बता, कद ब्याह करना मन्नै? कद की पूछो, मैं तो बाट देखूं। मेरा कौन सा माँ बाप है जिन तै पूछणी पड़ेगी, अर ना माँ बाप आपके। देख, मेरे धोरै आवै ना, तो ये है ना, आंसू ल्याण वाली बात ना करया कर। अरे तो ये आंसू क्यों लाणे हैं? आप मेरे तै प्यार करो, मैं आप तै, तो बस फटाफट शादी कर लो, अपणे भाइयां नै कह दो। बेरा, जद तै तू मेरी जिंदगी में आई है ना, मैं न्यू भूल गया कि मेरे कोई दुख भी थे, मन्नै कुछ कह्या भी करते। जद तै तू आई है ना मेरी जिंदगी में, मेरी जिंदगी में एक रोशनी सी पैदा होगी। जो अंधेरे तै मेरे कमरे भरे थे ना, वे कमरे रोशनी तै जगमगाण लाग गे। अर तू कहवै ना, तो आज चालूंगा म्हारे घर, म्हारे घरक्यां के स्यामी तेरा मंगलसूत्र पहराऊंगा, तन्नै ब्याह के लेके जाऊंगा। अर कहंदी हो तो तेरे चाचा तै, तेरे चाची तै भी बात करके आऊंगा। चल, आप न्यू करियो, कल अपणे घर आ जियो, चाचा और तै बात कर लियो और फिर सीधा ब्याह ही करवा लियो। इब के मिलण मत बुलाइयो मन्नै। इब काले तो बस कमरा होगा, अपणा बेड होगा, तू होगी, मैं हूँगा, और बस कोई ना होगा। इब अपणी फीलिंगां नै काबू राखो, चाची गुस्सा होएगी मेरे तै, घरां जाऊं मैं, ठीक है? न्यू बता, कै मिनट हुई तन्नै उरै आई? ब्याह के बाद आपकी हूँ ना, ब्याह के घर नै ले चालो, पूरा दिन आपके धोरै बैठूंगी। और उसके बाद में तो मन्नै जिंदगी बिताणी तेरे गेल है, लेकिन ब्याह तै पहलां भी यार कोई चीज होया करै प्यार में। कुछ भी नहीं, ब्याह तै पहलां कुछ भी नहीं। अरे बाबा, मैं उस चीज खातर कोनी कहंदा, मैं न्यू कहणा चाहूँ कि ब्याह तै पहलां भी मेरे गेल थोड़ी बतळा, बातचीत कर, मेरे गेल बैठ, कम तै कम मैं तन्नै नहीं तो तू मन्नै तो समझ सकै है। इब आप करो सबर, अर मैं चाल ली, घरां बात कर लियो। ठीक सै। सांझ आले मीना कति बर्तनां की रेह माटी कर दी। ज्योति! हाँ दीदी। आड़ै आ। हाँ दीदी, बुलाओ थी। के कहो थी? रोटियां कर लिए के तन्नै? हाँ, बस करण लाग रही हूँ, हो गया जी तैयारी तै। अर कर ले मैं। हाँ। भाभी, वो सोमवीर ना दिख रहा, काल का कित जा रहा है? जाण नै के, कागजां के काम पै जा रहा है, याड़ै हांडता होगा गलियां में। किमे तो बता के गया होगा। मेरे तै तो न्यू कही थी, बोल्या मेरे दोस्त की बर्थडे पार्टी है, कल पाछै तक आया नहीं है। इब राम ए जाणै, वो बर्थडे पार्टी में जा रहा, कित हांडण लिकड़ गया। तन्नै बेरा है सज्जन। अरे कित हांडे जा तू, बता के भी ना जांदा मन्नै, अक भाई उड़ै जाऊं मैं। वो भाई, भाभी नै बताई थी। भाभी नै बेरा है, बताई थी भाभी, बताई। मेरे तै तो बर्थडे पार्टी की कह के गया था, काल का जन्मदिन ए चाल रहा था, घरां कोना बड़ना होता, हैं? अक बाहर हांडा दो सब दिन डग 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 डगे। भाभी, कल रात का तो बर्थडे था, रात नै बर्थडे मनाया तो रात नै उननै आण कोनी दिया, बोल्या उरै सो जा, और इब सवेरा आ ए गया। तू आ तो गया तड़की तड़के, पर मन्नै इसा लाग्गै जो तू रात नै छक के पी रहे हो। छक छक के नहीं पी रहे हो, मन्नै तो इसा लाग्गै जो पेपर भी मार रहे हो। आंख देखिए इसकी कुकर लाल हो रही है। भाभी, किसी बात करो हो? बात सही कर रही है, गोड्डे टूटे और आंख देखिए तेरी किसी हो रही है। हांडै न्यू होया, जणू तो पड़ेगा ये चक्कर पार्टी है। पूर्टी जरूरी है मनाणी? अरे क्यूकर छो मार्या सज्जन? छो में के, सारी रात धक्के खांदा हांडै, काल का। रे किमे काम धंधा भी कर लिया, धक्के खाए काम चालै के? भाई, करण तो लाग रहा। ये तनख्वाह में पूरा ना पाटै, ठीक है? करण लाग रहा, शान भी दिखावै है रे। यो कोन्या करे, ठीक सै, अर इतने काम धंधे नहीं लागेगा, इतना इसका ब्याह भी नहीं कर सकते। भाभी, ब्याह की बात तै याद आई, मन्नै भाई थारे तै एक बात करनी है। क्या बता। बात करनी है, बता। भाई, मैं अर एक छोरी। के एक छोरी? के कर दिया तन्नै छोरी गेल्या? के बोलण लाग रहा तू? भाई, हामी एक दूसरे तै प्यार करां हां। हाँ? यो कर दिया नाश, नाट्या करती ना मैं इन्हें कॉलेज में घालण तै। बिठा दिया ना भट्ठा इन्हें, साबत कुणबे का। के मुंह लेके लिकड़ेंगे बाहर, कलंक लुआ दिया इस आदमी ने। तो भाभी, ब्याह तो एक इसने तो। बदनामी के छोटी है बेबे या। जमा नाश पीटी। एक बात बता भाई, तू तो म्हारे तै बड्डा हो गया, इसका मतलब माँ बाप ना रहे तो हम किमे नहीं मानता हमने तू। आज तै तो मान्या हो इसने किमे, जो इब मानण लाग्यो। भाभी, पूछण तो लाग रहा था तै, मन्नै के ब्याह कर लिया। पूछता कोन्या सोमबीर, तू बतावै है हमने, अक हमने नू नू कर रख्या है और हम नू नू करेंगे। क्यों तू म्हारी इज्जत पर पाणी फेरै है? फेर दिया, कसर रही के इब भी किमे? भाभी, बात नू सै, जब तम या बात कहो ना, तो या बात सही। मैं थारे तै पूछदा कोनी, थारे तै बताऊं हूँ। ले। कि मैं एक छोरी नै पसंद करूं हूँ और मैं उसे तै ब्याह करूंगा। और बात रही मेरे ब्याह की, तो आज तै पहला मैं थारे तै कह्या करदा, भाभी, ब्याह करवा दो, मेरी भी उम्र लिकड़ै है, लेकिन तम ना कदे नहीं घोळी। हमेशा तेरे तै कौन ब्याह करेगा, तू करे के सै, अच्छा तो नौकरी लाग रहा। तो फिर के गलत कही है? ईब के खुआ देगा वो बन्नो ने, हाड चबाओगा अपने। एक बार इसकी भी सुन ले, कौन है वा, कित की है, के जात की है? भाई, जिसने प्यार करया हो ना, वो जात धर्म कोनी देख्या करदा, वो बस दिल देख्या करे, दिल कितना साफ है। और उस छोरी का दिल बहुत साफ है। लिया, लिया, देखेंगे कितने के दिन डटेगी वो आके। इसा तो तू हूर का परा भी ना है, कौन रुकेगी तेरा आके? ए बेबे, इनकी मर्जी, इनकी जिंदगी, आग लागो चाहे धुआं उठो, हमने क्या मतलब है? अर लिए भाई, अर याड़ै बड़न की जरूरत नहीं है। चल, अपना काम करेंगे। भाई, एक बात बता, इस घर में मेरी भाभी और की चालैगी? भाई, एक बात बता, घर तो हमने ही बसाणा है, उनके खिलाफ जाके हम के करांगे? देख, हम तो हां राजी, ठीक है, अगर तीनों भाई एक सर हो जा, ठीक है, या कोई दिक्कत ना है। भाई, तेरी इच्छा है अर तो तू बेशक कर, हम खुश सां। एक बात, तेरा पसंद है ना, तो तू करे। कोई जात हो, कोई जमात हो, जात जमात कोई नहीं देखता आज का टाइम। अर तने बेरा है, लगाई पताई तो काम में यो है, ये के को सा एक दूसरे ने देख कर राजी हो। आजा, बैठक में बैठांगे उड़ा। और? आजा। या हमारी छोटी झोपड़ी। भाई, भाभी। सोमबीर। आवाज तो सोमबीर की थी या। अरे, अरे, यो कौन है? ब्याह ल्याया रे। ले, काट दिया इसने तो रोग। ना माने ये तो जमा कती भी। अरे सोमबीर, कम तै कम हमने बता तो देवो हो, हम इस खुशी में शामिल हो जाओ। जिस बात का हमने डर लाग रहा था ना, वो काम कर दिया इसने। पूरे गांव में नाक कटवा दी म्हारी ते। भाई, वो कुछ हालात इसे हो गए थे, यो फैसला हमने तुरंत पा लेना पड़ा। बाकी हमने माफ कर दो, और हम तेरे ते छोटे हैं, हमने आशीर्वाद दो। भाई, मैं तो माफ कर दूंगा, फिर वो बड्डा भाई रे लीला और भाभी। के सांग रहे हो? अरे सोमबीर। के कह रहे हो? और कौन है या? ठा के ने मुंह तम भीतर चाले, माड़ी भी ना सोची तने। भाभी, या आज तक तेरी दुरानी है, हमने ब्याह कर लिया। अच्छी ये बात सै, तू क्यों छो में हो रही है? घर में तो एक वोट बध गई। तेरी इसी वोट बधवाऊंगी मैं। तू आप तो वोट गिरण जोगा हो जा। सारी हाण उल्टे कामां में इसका साथ दे दे के ना, छोरा बिगाड़ दिया तने। भाभी, कुछ ना, यू तो काम एक दिन होना था, के ज्ञान है? होना था, मैं मान गई। माँ बाप कोना थे, और जब हम ब्याह आए थे ना, छोटा सा था यो, के रंग चाहना थे म्हारे, हैं? अक इसने सुथरी ढाल ब्याहेंगे, के मुंह दिखाऊंगी मैं गांव में? भाभी, एक खुशी का माहौल में तम क्यों यो भंग गेरण लाग रही हो? हाँ भाई, तमने तो खुशी का माहौल दिखेगा। सारे अरमानां पे तो मेरे पानी फिर गया ना। तू तो लेके अपनी बन्नो ना हो लिया चालता, अक चाल घरां, ल्या के पाट दिया। कोई बात ना दीदी, एक तो खुशी का माहौल है, आगे ना तो स्वागत कर लो, ये बात अच्छा ना लागे ना। थारे खातर हो गयो खुशी का माहौल, मेरे तो माणस ए मर गया, कर लो तम स्वागत। अरे बावली लुगाई, तेरा दिमाग का कोई नहीं। अच्छा तो खर्चा बच रहा, अर फिर भी मुंह चढ़ावै है। लीला भाई, देख लिए तेरी बन्नो के काम है, बड्डी है वा, समझदारी आले काम में ना करदी वा। अरे सज्जन, तन्नै बेरा तो सै, लुगाइयां कदी पाछै मत हो है। या बात सही कहे, नू कर, जा थाली रो लिया, चल, भाई का स्वागत करांगे, के ज्ञान है, वा ना होगी तो के इन घर प्रवेश ना होगा इनका। अरे ना, भाई नै बढ़िया काम करया भाई, इसे इसे काम रोज करया करे। एक बात तो सोमबीर, पसंद बहुत बढ़िया हो तेरी, ठीक भाई। हम तो हाँ खुश, तेरी भाभी तो हाँ नाराज रही, रहेंगी, दो चार दिन में वो भी राजी हो जाएंगी, के ज्ञान है, ठीक है। ठीक। बुरा ना मानियो जी, उनका नेचर ऐसा है। हाँ, चलो, और बैठ जाओ, मैं चाय पाणी पी लूं। ना, वा जा रही है, एक बार स्वागत तो करांगे, आ जाओ। अरे वो राजी तो कोनी, कित आण दूं। कोई नहीं, कोई नहीं, कर इनका स्वागत। चलो, आ जाओ भीतर। चल। आ जाओ। भाभी, नू बता, तेरे तो बताए गया था। हाँ। किमें तैयारी तुरी करी के? डट जाया कर तू, हरियाणा। के देखो हो? बस तन्नै देखूं कि जो मन्नै सपने कदे देखे थे, वो सोचा करता पूरे भी होंगे कि ना होंगे, लेकिन वे सपने पूरे हो गए। अर मैं नू सोचूं कदे मैं नींदां में तो ना हूँ। चूंटी भरूं फिर आपके? मैं भर दूं। ना, सपने में तो बोले। बाकी इसने तार दो, इसका काम इतना ही था, इसने थोड़ा संभाल के रखिए, क्योंकि या बहुत खास चीज है। ठीक है जी। ये घूंघट भी उठाओगे या नहीं? ये भी बोल के बताना पड़ेगा। अच्छा, घूंघट उठा। हाँ, लाजा होया है मेरा, मेरा के दूसरा मन्ना कौन? अच्छा, मेरा दूसरा होया फिर? हाँ, कौन है? पहले गिफ्ट। अच्छा, मैं कोनी तेरी खातर तेरा गिफ्ट? आप तो मेरे सब कुछ हो, पर ईब इस टाइम मन्नै गिफ्ट चाहिए, जदे मुंह दिखाऊंगी। अच्छा, चल एक बात सुन, मैं तो तन्नै तेरा गिफ्ट दे दूंगा, फिर मेरा गिफ्ट वो कद मिलेगा मन्नै? आपने थोड़े दिन पाछे देऊंगी, अरे एक नहीं, दो दो गिफ्ट देऊंगी। अच्छा। इब जल्दी निकालो के लेके आए हो। ओहो, भूल गया मैं तो। नू ना करा करो आप। मैंने क्या कर दिया? आज के दिन भी गिफ्ट भूल आए आप। देख, बात इसी है यार, इसी कोई चक्कर। मांग टिक्का है तो जी। तो और कुछ चाहिए था? ना, बहुत खुश हूँ ना, जल्दी से घूंघट उठा दे। मैं भी बहुत बेचैन हूँ। ना, थोड़ी देर में रह तो दिल ना तसल्ली तो मिलेगी। उठा लो जी, इन्नो करते करते सुबह हो जाएगी। तो फिर पूरी रात अपनी है। बाकी इस घूंघट में तन्नै देखूं ना, तो दिल राजी हो जाए। उठा लो ये घूंघट, इब तो मन्नै मेरा गिफ्ट मिल गया। राजी? आप राजी हो गए नहीं? मैं तो उसी दिन राजी हो गया था जब तू मिली थी मन्नै। मैं भी, और मैंने सोची भी कोनी थी या चीज कि नू मिलन होएगा। हो गया नहीं? हाँ जी। बस तो, और क्या चाहिए? और हाँ, एक बात बोलूँगा तेरे तै, जो मेरे भाभी और ना कई बार ना, उनकी बात का बुरा ना मानिए, बस वे बोल की थोड़ी कड़वी है, दिल उनका घणा साफ है। वो तो ठीक है, मैं इनका दिल जीतूंगी किस तरह? वो तेरी बड़ी भाभी तो बहुत कड़वी है। तो मेरी भाभी तै जाके प्यार तै बोलेगी ना, धीरे धीरे करके वा भी तेरे लगाव में आ जाएगी, तू उसका दिल जीत लेगी, मन्नै तेरे पर पूरा भरोसा है। कोई नहीं, आप कदे भी इस चीज की ना चिंता ना करियो, आपका सब कुछ मेरा है, आपके दुख भी और आपके सुख भी सारे मेरे हैं। बाकी मैं तेरे ते इतना वादा जरूर कर सकूँ कि हर टाइम तेरे दुख में मैं तेरे से खड़्या पाऊंगा हमेशा, सुख में चाहे पाऊं ना पाऊं। ना चिंता करो आप। अच्छा, तो इब तू ड्रेस बदल ले, मैं इतना थोड़ा फ्रेश होया। ठीक है जी। ठीक है। मैं भी सूट पहन लूं, हल्के कपड़े पहन लूं, तंग होगी इसमें। हाँ, मैंने देखी थी बाहर ना तो जम्मा ए टस कर दी। ना, हो लिया ना तो उसके कन्या? भूल गया ना अपनी सारी बात? अरे फिर भाई होगा छोटा, और क्या करूं, उसकी जी तै मार दूं? उसने जी तै क्यों मारा है? मन्ने फांसी कै टांग दे तू, तन्ने मैं तो दिखती ए कोन्या। अरे दिखै है, तू भी दिखै, मन्ने सारा सौदा दिखै है। आग दिखूं मैं? गाम में लिकड़ के देख, थू थू हो रही है। माड़ी बार गई थी घेर कान्या, इतनी लुगाइयां ने बूझ लिया, आई सोमबीर भजा के ल्याया है, आई कौन सी जात की है, ए पाकी पाकी लागे, ब्याही थ्याही लागी हमने ते। 70 बात बूझे वे लुगाई, अक कित की है अर कित की ना है, कौन है, किन में है, के है, के जवाब दूं? कित की है या? ल्या के बैठा दी मेरी छाती पे। अरे बावली लुगाई, लोगां की तो कहण की आदत है, म्हारे हल्दी लागी ना फटकड़ी लागी, अर गधे की बहू आणी पड़ी। तू मानता होगा इसने अपने घर की बहू, मैं नहीं मानती इसने कुछ। अरे इन्हें ना समझा दिए, मेरे में सहन शक्ति बहुत कम है, इतना सहन कर रही हूँ, कर रही हूँ, 1 मिनट में ना झोले ही बाहर फेंक दूंगी। और एक बात और बताऊं के, सोमबीर के कानां में गड़ दिए, लेके अपनी बन्नो ने किते और रह लेगा, मैं नहीं रखूंगी, धर्मशाला ना आया। अरे कड़े जावैगा यू? वाह, तुमने तो मेरी गेल्या वो कर दी साबित, जिंदगी तो मैंने वो घर संभाल के रखा, बोले कित्ते की ईंट, कित्ते का रोड़ा, रियाड़ा का कुणबा जोड़ा, क्यों? हैं? मन्ने आड़े धर्मशाला खोल लिया कि मैं धर्म पुण्य करती हांडे जाऊंगी, कोई कित्ते तै उठ के आवै रियाड़ा में उन्हें ठूक पोपो दे जाऊंगी। तू लुगाई है माड़ी, कम बोल्या कर। हो रही है लुगाई आया चाल के। इन कम बोलण बोलण में तो ये कांड हो गए। जब मेरे हिसाब तै घर चाले है तो मैं उन काम होण दूं है कि अपनी भाण ने ल्याऊं है? अरे पागल, यू कित जागा रे, ना तो किमे काम धंधा करदा। समझाई थी ना। इसका पेट भरेगा यू? समझाई थी ना पहला, अक भाई किमे काम धंधा देख ले, ढंग तै रह ले, सुथरी ढाल ब्याह करूंगा इसका, रंग चाहे ते। ले, ठा के नहीं ने। अरे रुपये लागो ब्याह कर दिया रे, ये फ्री में काम हो रहा सारा। फ्री में काम हो रहा, नू तो देख ले बेइज्जती कितनी हो रही है। ये धन ने ना बात बना बना नासा में दे लिए। ठीक है, किते लिकड़न जोगे कोनी रे, मुंह पर थूकेंगे लोग। इब तो तू हांडे पंचायती बना। अरे आजकल कोई ना मानता इसकी इज्जत बेइज्जती ने। अरे घरां बहू आगी, जी सा आ गया, घणी टेंशन ना ले। अरे ये तो घर घर में या कहानी हो रही है, घणी भड़क ना लिया कर, जाकर रोटी बना ले। तू ए खा लियो उन पूड़ियां ने, कै घलवा लियो नई नवेली बहू पे। और जब थारे इज्जत बेइज्जती ना है ना, तो उघाड़े हो के हांडण लाग जाओ गालां में के, थमने दाऊं बेरा पट जाएगा, क्यों जात तार दी। चली जा, मेरा ससुरा भी रांड बोले घणी है, डटे कोन रही। सूर्य ने पानी देवै अभी। और के करूं? यो तो अच्छा काम होवे सै। यो तो काम बढ़िया होवे है। फिर? सोमबीर उठ्या नहीं है। मैं के उसके कमरे में भीतर जाकर ठा के आऊं? मन्ने तो कर दिया अपना सारा काम, नहा धो के अपना सूरज ने पानी दे दिया। इब वा जाने उसकी बन्नो और वो जाने, इब लिकड़ते कोनी कमरे में। मैं तो नू सोचूं थी, हम दो दुखी होया करती, ले तीसरी आगी, तीसरी म्हारा कोई तो हाथ बटवावेगी। इसने तो जीना ही हराम कर रख्या है। एक बात बता, छोटे बालकां धोरै मैं जांदा अच्छा लागूंगा के? फिर? ठाणा तो तन्नै ही पड़ेगा वो। मैं के ठा के आऊं, मैं तो बहुत राजी होई थी। अक ले, घर में एक और माणस जुड़ गया। इसने तो ना जमा ए तड़की तड़क बता के अच्छे ठाते लागूंगी मैं इसने। इसने खुद सोचना चाहिए, नई नई बहू बन के आई है घर में, एक आधा काम देखे, सारा यो अड़ंगा पड़या, एक आधा कुछ और काम देख ले। कुछ ना, रात नै वारी सोए होंगे, कुछ ना होंदा। हाँ, हाँ, नए और ब्याह में नू होया करे के, कुण सा दो चार दिन ले लेंदे आराम, उनने कर लेंदे। आराम में आराम करेगी, कुछ काम भी करेगी, हम भी आराम कर सकें फिर तै। हम सारा दिन काम लागे रहां, हम पागल सैं? रे पागल तो कोन्या, तेरे तै छोटी है। हफ्ता 10 दिन, महीना 15 दिन रह रही है काम, ठीक है, कुछ नहीं, फिर सारी उम्र काम में तो करेगी वा। चल तै, तू कह है तो एक बार ठा के देख ली हूँ, फिर आगे वो जाने और उनका काम जाने। कोई नहीं, आजा, फिर बाजार भी जाना मन्ने, रोटी खा। चल तै। हाँ। घालूं सूं। आजा, तेरे खातर वो लिया था मैं, खा ली थे तन्ने अनार? ना, खाए कोनी, मन कोनी था खाने का। फिर बीमार हो जाए, फिर मत कहोगी, दवाई दुवा के लिया। तो आप हो ना संभालन ने? तो संभालना तो मैं हूँ, के बेरा किस टाइम पे मैं किते बाहर निकल जाऊँ और उस टाइम पे आप बीमार हो जाओ फिर। कोई नहीं जी, ना इतनी चिंता करे करो, ये तो परिवार के बीच में हूँ मैं। हाँ, जिसा मेरा परिवार है, मन्ने बेरा है। आप तो हो ना जी, आपके होंदे हुए मन्ने थोड़ी सी भी चिंता कोनी किसी भी चीज की। तेरे ते एक बात बताऊं? हाँ जी। तेरा अगर बुखार भी चढ़ जाए ना, तो मेरी जान निकल जाए। अगर तेरा कुछ हो गया ना, तो मैं क्या करूंगा? मैं भी जिंदा नहीं रहूंगा, तेरा कुछ हो जाएगा तो। नू ना कहो जी, यह बात क्यों कहो हो आप? नू कहूँ, तू अपना ख्याल रखा कर। आगे तो रखा करूंगी। हाँ। आगे तो मन्ने या सुणन ना मिले कि मन्ने वा चीज भूख कोनी थी, मन्ने कोनी खाई। तेरी खातर ल्याऊं मैं सारी चीज, समझ गई? ठीक है। मन्ने इस दुनिया में सबतै प्यारी तू लागे, और कोई नहीं। अर देख, मेरे तै आज तू वादा कर, जिंदगी में किसा भी दिन आ जाओ, लेकिन तू अपना ख्याल रखना कदे नहीं छोड़ेगी। अगर मेरे ना चाहते हुए भी किमे हो गया ना, तू मेरी खातर कदे रोवे नहीं की, तेरी आंखां में आंसू नहीं देख सकता मैं, समझ गई ना? कितना प्यार चाल रहा दोनों में। काल दी ते मुंह तै भी ना बोला था किसे ने, और आज, आज मजनू बना है। आप इसी इसी बात क्यों कर रहे हो? और मेरी बात सुन लो, आज के बाद अगर आपने बात करी ना। हाँ दीदी। के टाइम हो रहा है? सूरज भी शिखर में चढ़ रहा है और थारा लैला मजनू का इतनी प्यार ए खत्म नहीं हो लिया। चाल के ने बेटी कड़े खा लो, तो ठंडे भी होंगे। भाभी। हाँ। कोई ना, खा लेंगे हम तो। फिर है ना, तारते मैं तो बताया इसको कि कमरे में आओ ना, थोड़ा हाँ, दरवाजा खटखटा दिया करो। फिर मन्ने के सपने आवे थे, मन्ने तो सोचा तू लोट रहा है, 10 बज रहे, तेरी आदत सै इतनी बारी ते लोटण की। मन्ने के बेरा था या बोड़िया भी आड़े है। कोई ना, वो उरे भी आओ, ठीक है जी। ठीक सै, उठ लियो। एक डाली भी ढंग की आए? नहीं, कोई मांजन कर ले। क्या करन लाग रही तू? इसने नीम ने तोड़ के छोड़ेगी के? छोड़ूं कोना तोड़ के, काम तो इसे हो रहे हैं, जो फांसी लटक जाऊं। लटकण का ही काम हो रहा था ना, ना बेरा होता घर में। क्या बात है? के बात है? जीजी, अपने घर में तो ना लैला मजनू वाले सीन चल रहे हैं, काम करना तो कोसे का भी ध्यान कोन्या। लैला मजनू वाले सीन चल रहे हैं? जो बात है साफ साफ बता दे, क्यों जलेबी की ढाल बातां नै घुमा है? ए बेबे, मैं उसकी बात करूँ हूँ जो कदे मुंह तै भी ना बोल के चाल्या मारता है, और गली में लिकड़ जा ना, उन्हें कोई कुत्ता भी ना पूछा था। अरे इतने लैला मजनू की ढाला प्यार फूटा उसमें। अच्छा, इसका मतलब वा मैडम उठी ना आई बे? ना बेबे। भीतरे पड़ी है। सारा काम तड़के करके और सूरज ने पानी देके जब ठाण गई थी मैं ते, जब ते तो मैंने सोचा कि तब वो है कमरे में, और वे तो दोनों पड़े थे। इनने तो ना कति खून पी लिया। ठीक है, इतनी मैं सहन कर रही थी अक या इसने ब्याह ले आयो, इस तो फालतू सहन ना हो, अक पड़ी भी रहोगे और उसकी गुलामी भी हम करेंगे। ना बेबे, कति ना होती। हम तो न्यू सोचे थे अक ले हम दो जणी थी, ले मैं बांट के कर लेते काम, और तीसरी आगी, थोड़ा हाथ बटावेगी, वो तो म्हारा हाथ ना और काटेगी। कति आन ते लुगाई का गुलाम हो गया, कति शर्म नहीं रह रही, कति इस कमरे में बड़्या रहे है। न्यू नहीं देखता कोई ताऊ काका आ गया, कोई बाहर की लुगाई पताई आ गई, तो उन्हें बुलाने जाऊंगा मैडम ना, आइए बेबे तेरी मुंह दिखाई करवा ले, गेलो बंदड़ा लिकड़ का होगा फिर। आज तक मैं अपने जेठ तै पल्ला करके चालूं, उसने न्यू भी शर्म कोन्या, 10 बज रहे, कम ते कम टाइम तै तो उठ ले। ना तो बस की तेरे और ना इस कुणबे के, उसने मैं देखूंगी, मेरी तलाक करना वा तो उठे के कोना, उसके तो पित्तर भी उठ उठ के काम करेंगे तड़के 3 बजे। देख ले बेबे, तेरे काबू में आ जाता है, म्हारी तो काबू तै बाहर होगी। ना, सब दिन में ये चार डोबरे लेके बैठ गई, इतना शर्म आओ माड़ी मोटी। तो दीदी, बर्तन धोण की कही थी, तो बर्तन ही धोण लाग रही। तेरे बाप का घर है के यो? अक वो आड़े खाण ने गेर के जा है, तन्ने हम काम बतावांगे, जब तू 11-10 बजे उठ के ना वो काम करेगी, हैं? जब तू हमने टीकड़े पो के देगी, वो तो ठीक सा हम आप पो के खा लेना, तेरे भरोसे, तेरे भरोसे डांगर और कुणबा सारा सब के हम भूखा मरे। दीदी, न्यू क्यों बोल रहे हो आप? और मेरे घर क्यां ने क्यों कह रहे हो? और किसने कहूँ? बता किसने कहूँ? जो उन घर क्यां की इसी इतना इज्जत लाज दिखती ना, तो न्यू भाज के ना बड़े। तो लव मैरिज तो करी है, इसमें गलत के कर दिया? लव मैरिज करी तन्ने तै, तन्ने तै मैं ताज पहरा के सम्मानित नहीं कर दूं? हैं, गांव में गोहा दुआ दूं हूँ, तेरी मूर्ति बनवाऊंगी मैं। अक म्हारे एक बहू भाज के बड़ी है, है ना? बहुत इज्जत का काम करया तन्ने। न्यू क्या था बोलो, फिर जबान भी और बड़ी लगा रखी, तर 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 तर। किमे काम धंधा देख लिया करे। को टाइम सै तेरा उठण का, 10 बजे उठ के आई है तू और बैठ के इन चार डोबरे लेके, इनने मैं मांज लूं, इनकी भी क्या जरूरत थी, करण लाग शान तुम्हारे ऊपर है। तो रात ने मेरी तबीयत खराब हो गई थी, इस करके लेट सोए थे हम। अच्छा, घर में आई ना बाहर नहीं हुई, बहानेबाजी पहले शुरू होगी, तबीयत खराब होगी थी। के बात, पेट में दर्द था अक सिर में? और बता दे बे। उल्टी लागी थी कल मेरे। उल्टी तो लागेंगी, ब्याह तै पहले कर्म कांड जो करे बैठी है। दीदी, के बोलण लाग रहे हो आप? बोलण तै पहले सोच तो लिया करो। और एक बात बता दूं आपने, मैं भी इस घर की बहू हूँ इब। अच्छा, इब मैं सोचूं समझूं, उस दिन कोन दिखे थी जब ये कांड करे थी? और के कह बहू, बहू कह के मैं नहीं मानती तन्ने इस घर में कुछ, समझ गई? और यो घर मेरा है, मन्ने बना रख्या अपने हाथां तै, तो मेरा ही रहूगा। घणी चौधरण बन गई ना, जरूरत नहीं है, धंधा लाग जा। समझाऊं हूँ और फिर समझाऊं नहीं। भाई, घणी गर्मी पड़े, म्हारा जी लागदा कोनी। कोई ब्याह करवा रहा है, कोई किम्मे करवा रहा है, कोई एसी ले रहा है, कोई कूलर ले रहा है, कोई पंखा ले रहा है। गर्मी तो घणी है भाई, के बतावां, गर्मी का तो सारा पाट रहा है। अरे, के कर रहे हो? किमे नहीं करे भाई, खड़े हैं, दुख सुख की बतला रहे दोनों भाई, थारी बताओ। अरे दुख सुख की भाइयां तै बतला लिया करे, मैं कौन सा दुश्मन हूँ थारा? के बतावां, ब्याह तो हम करवा गए तीनों, तीनों रह गए हम दोनों भाई। को देख लो म्हारे कानी भी, सोमबीर का किसी गई बहू भाभी? सोमबीर का तो भाई सुथरी है और थमने बेरा होगा। सुथरी क्या दो बाहर आले ने बाज रहा है। बिल्कुल, लेकिन सुथरी तो धरती ने हो गई, तेरे भी सी छोड़ गई रही कती है, शर्मा गया बारी। के करा? है। न तो थान में तो पीस, मतलब, कौन थान में तो ये पड़े पीस? भाई, वो तो ही सोमबीर ने बेरा कौन सा थान में तो पाड़ के ले आया है। हम तो कुआं बरात में गए थे। ऐसा तो आखर भाई है, लेकिन एक तो सोमबीर पर डटा कोनी हुआ भाई। क्यों, इसी के बात से मेरे यार? जत्थर भारी पड़ा है। अरे, बहुत सूधी है, इसी कोन्या हवा, ठीक है। अरे, गात हल्का जत्थर भारी, मतलब, कौन है, बहुत जफेरी, नू बनी कुछ मैं। और सोमबीर साथ या बात बताओ भी नहीं का, शर्मिंदा, थम बड़े हो गए। कुछ ना है, आप संभाल लेगा, ठीक है। कोई बात नहीं, मैं तो बता रहा भाई, हाँ। बाकी थम देख लियो। इसी अपना कोनी आ जाके? अपना तो कोई जोड़ी भी कोनी आवे, कोई बूढ़ी ठेरी भी आएगी ना, रोटी घालण खातर है, वो भी बोला है, काचा पीजा अपने। सूर्या भाई, चल, चल लांगे, क्यों गामा मारे उरे? चल, तेरे तो कूलर भी से, पानी रे पड़ जा, मैं कड़ जा, जोड़ पा, हवा मारनी पड़ी, मतलब पेटा तले। झाड़ू वगैरह लागी रही है। और के करूं, सारा दिन मैं लागी रहूं हूं। और नई नई बोड़िया ल्याके बैठा दी उसने, मेरे देवर ने। वो तो मैं कोई काम का हाथ लांदी कोनी। ये मना तो करना पड़ेगा। करवाओगे के मैं, जब बदो करेगी? नहीं, नहीं है, बताओ उसने काम धंधा बनू करया कर। थारे बरग्यां ने इतने लाडां में चढ़ा रखी वा, म्हारे बरग्यां के कड़ा काबू में आओगी वा। गाम है यो, गाल में खड़ी है तू। पल्लन ठीक कर ले तो। और फिर म्हारा बरगी के लाड करन दे उसके, लाड करनी है उसका घर आला। और के है ये? ये लाडे तो हैं, ये भी उसके हाथ लेने लग रहा तू। हम हाथ के बालक सा हुआ, छोटी है थारे दे। समझा रो, इतनी तो बात है, ठीक है। ओहो, भाई बालक से, हम कैसे हैं बालक है? हम के कदे आए नए नए? एक बात है, गाल में चर्चे हैं उसके, अब वो सोमबीर तो कसूती बहू ल्या रहा है। अच्छा। हाँ। तू भी नहाई धोई संगरी डोरी रहा करे। म्हारी कड़ा संगराई दिखे है किसे ने, उसके चाल रहे चर्चे तै। इब देखूंगी, जब मेरे चर्चे चलेंगे ना, जब इन्हें बेरा लगेगा। वो तै देवर समझ के मन्ने छोड़ रखा था, मैं कोई ना। अरे तू के सोचे तेरे पाछा। पूरा तैयार से यार और जा रहा है। के बात है? ना भाभी, इसी कोई बात कोनी, वो एक काम जाके आना था। अच्छा? हाँ, वो से म्हारे आगे तो कदे तैयार ना होता देख्या मन्ने तू। हैं? भाभी, बस नु है। यो प्यार कदे म्हारे कने भी देख लिया करे। तो हैं? भाभी, देख लियो मैं। फिर इसा के करंट सा लग गया तू दूर भज जावे। ओके। भाभी तो होंगी तेरी, हैं? भाभी, वा बात तो मानू मैं, लेकिन भाभी, पहला का माहौल किमें और था। अरे, मेरा ब्याह हो गया, ये थारे दुरानी आ रही घर में, तो वा देख लेगी तो के सोचेगी? फिर के बात होगी, दुरानी आ रही है तो म्हारे कने भी देख लिया करे। भाभी, देखो तो थारे कानी, और फिर वा बात से, मेरे थारे कानी तो मेरे भाई और देखे हैं, मेरा देखण तै के फायदा? तेरे भाई और कड़े देखे से, वो इतना देखते। मैं तो बहुत दिन तक मौका देखूं थी, पर तने कदे ध्यान तै देख्या ही कोन। पर तेरा जो प्यार देख के उसके कहना, मैं ही खींची आऊं तेरे कहना, अपने आप ने रोक नहीं पा रही। भाभी, के करण लाग रहे हो तम? कुछ करण देगा जब पे तो कुछ कर पाऊंगी, पहले इन्हों का के करण लाग रहे हैं। वो भाभी, शायद वो तैयार हो ली होंगी, मैं जाऊं। फिर तैयार हो ली होंगी तो ठीक है, यो कत्ती भी ना बचे। घणी गर्मी हो रही, मारा बटेगी। के कर रहे हो? कुछ ना, इन्हें पानी सा गिरू था। मन्ने एक बात पूछनी है आपसे। हाँ, पूछ। आप ना आजकल बदले बदले से लागो हो। पहले तो इतना प्यार जताया करदे, इतना प्यार करा करदे, के होगा इसा? मेरे पे कोई भूल होगी के? तू पागल है के? किसी बात करे यार? मन्ने नू लागे मेरे पे कुछ ऐसा गलत हो रहा है। मन्ने नू लागे है, गर्मी में तेरा दिमाग सटक गया। अरे तू बेरा ना किसे किसे ख्याल अपने दिल में बिठा रही है, इसा कुछ कोनी, सब ठीक सै। अरे तेरे पे गलती क्यां तै थी? पता नहीं, पहले तो बहुत ही ज्यादा नू करा करते कि बस मैं ही सब कुछ हूँ। अरे ढंग तै मेरे तै बात भी कोनी करते, ना मेरे गेल बैठ कर रोटी खांदे आप। यार, अच्छा, एक बात बता। हाँ जी। इस घर में रहां, भाई भी है, भाभी भी है, सब के सब रहां हैं। अरे वो ए बात सै, शुरुआत में तन्ने बेरा कोनी, जिस दिन भाभी कमरे के भीतर आगी थी, तो थोड़ा देख रेख के चलना पड़या करे। मैं तो जो समझाना चाहूँ, सिर्फ तू वो समझ। और जो तेरे दिमाग में इसमें बड़ रहा है ना भुस्सा यो, इसने बाहर काढ बगा। मैं दिल की बात बताऊं आपने? मैं आपने बहुत ज्यादा प्यार करूँ हूँ, तो प्लीज मेरा विश्वास ना टूटण दियो। मेरी जान चली जाएगी, लेकिन तेरे प्रति मेरा जो विश्वास है, वो कोनी टूटण दूंगा। क्योंकि विश्वास टूटते अपना घर भी खरजेगा। यो घर बनाने खातर मन्ने तेरे गेल्या ब्याह करया था, अर तन्ने बेरा है मैं तेरे तै कितना प्यार करूँ। बस कुछ हालात सैं जो अपना विपरीत दिशा में चल रहे हैं, वे हालात जिस दिन सेट हो जाएंगे, मैं भी उसा हो जाऊंगा। लेकिन ये भी मन्ने थोड़ा देख के चलना पड़ रहा है। कोई बात नहीं। ठीक है, तू कर ले काम, मैं पानी गेर दूँ थोड़ा पौध्यां में। ठीक है। ठीक है जी। हाँ, जल्दी आ जाओ, मैं खाना बाहर जाऊंगा आज, किमे लेना तेरी खातर? ना जी। कड़ै? आड़े था भाभी, किमे काम था के अपना? काम था, ज्यां तो कहूँ हूँ, आड़ै मन्ने काम है। हाँ, तो उरे बता दे फिर। उरे के बात है? आज तै पहले भी तो हाथ पकड़े लिया करती मैं, जब तो तेरे कदे भी किमे दिक्कत ना हुई। वो भाभी, कुछ आजकल थोड़ा अजीब सा लागे है। तन्ने तो ऊं लागे है अजीब सा। बता, मैं तेरी बड़ी भाभी नहीं हूँ? है तो बड़ी भाभी। फिर? बड़ी भाभी के, माँ के समान है तो। अर या बात आपने कही क्यां तै? ज्यां तै कही, तन्ने एकदम हाथ छुड़ाया। अच्छा, कोई ना, ये बताओ, के काम था? किमे ना, काम तो बस न्यू था, या बुरशट कद ले आया तू? या वो थारी देवरानी दुआ के लाई थी। के बात देवर? दूर दूर भाज्या तू तो। पहले भी तो मेरे धोरै रहा करता, कति पल्ले के बंध्या रहा करता। अक भाभी तू ए है मेरी जो कुछ है। और ईब तन्ने बहू तै न्यारा किमे दिखता ए ना। भाभी, जिसा थाम सोचो ना, इसी कोई बात कोनी। अगर वा ए बात, फिर काम के चलते थोड़ा, हाँ, घर तै बाहर रहना पड़े है, ना दिखदा मैं। अगर वो काम है थामने, तो फोन कर दिया करो। बाहर तै कुछ लेके आणा हो या लेके जाणा हो, तो काम कर दूंगा मैं थारा। मैं तो न्यू कहूँ थी, अक प्रेस में धुआं उठे है, वा देख दे एक बार आ जा नै। वो बाहरणा लिया भाभी, पूरा चांदणा है, पूरा दिख भी जाएगा। बाहरणा क्यों दी बता, मैं तन्ने खाऊं हूँ के? आ जा एक बार भीतर नै, आ जा। फिर भाभी समझाया करो थाम भी। के बात? अच्छा, अच्छी बात करे है, मैं के तेरी भाभी कोना लागदी? अच्छा। लाग गया तो सब। सोमबीर, यो क्या चल रहा है? कुछ कोनी। क्या हो रहा था यो? के हो रहा है? चक्कर आ गए थे, पड़ूं थी, तो पकड़ ली सोमबीर ने। तू तो चुप ही रह, तू ना बोले। इतने दिन की मैं बर्दाश्त कर रही थी, माँ बड़ी जिठानी है, पर जो आज मैंने अपनी आंखां देख लिया ना, इब बर्दाश्त कोनी करूँ किसी भी हाल में। और आप, मैं के पूछूं थी कि कुछ तो गलत हो रहा अपने बीच में, आप बिल्कुल भी नहीं बोल रहे थे। अनु, जिसा तू समझे ना, उसा कुछ कोनी। भाभी ने चक्कर आवैं थे सच में, और मैं भीतर नै जाऊं था, वो प्रेस का दिक्कत हो गई थी किमे, वो धुम्मा उठा था, उसने ठीक करणा तो जाऊं था, इतनी देर में चक्कर आ गया और मन्ने पकड़ना हो गया, उसे टाइम तेरा आणा हो गया। तो बस यो सब था, यो तेरा दिमाग में गलतफहमी हो और कुछ कोनी। मेरी बात आप यकीन तो करेगा। आप हाथ भी ना लगाओ मेरे इब। इतना विश्वास था मन्ने आप पर बहुत ज्यादा, और आज वो विश्वास आपने तोड़ दिया मेरा। के कमी थी मेरे प्यार में? इसका मतलब यो है कि तन्ने मेरे पे जमा ही भरोसा कोनी, यकीन कोनी तन्ने मेरे पे? यकीन तो खूब करा था आप पे मन्ने, खुद ते भी घणा यकीन आप पे करा था मन्ने। मन्ने कोनी पता था आप न्यू करोगे मेरे गेले। अनु, हालातां ने देख के अपने मन में गलतफहमी ना पाले। जो उरे सब होया है ना, वो सिर्फ समय का खेल है। जिस समय पे यो सब कुछ होया ना, सिर्फ तेरा उस टाइम पे आणा हो गया ना, तो मेरा और मेरी भाभी का ऐसा कुछ कोनी। मेरी भाभी मेरे माँ का समान है, मैं खुद तै ज्यादा इनकी रिस्पेक्ट करूँ हूँ, और इस बात का तन्ने बेरा है यार। मन्ने इब आपकी कोई भी बात नहीं सुननी। अनु, अनु। ए जीजी, चुप कर बैठी। आज तो बहुत खुश लग रही। खुशी की तो बात सही है ज्योति, मन्ने काम ए इसा कर दिया आज। इसा के कर दिया? इसा के कर दिया तन्ने? करण ने के करूं थी, दिखा दी वे तेरी चरित्र, पाड़ दिया हंस का जोड़ा। तन्ने भी मेरे आला काम कर दिया के? तेरे तै ऊपर बावली। सही पाट गया के रह रहा पे कुछ, थोड़ा और करना पड़ेगा। खत्म। हैं? खत्म। जी सा आ गया फिर तो। वाह, बहुत सुंदर। न्यू कह्या करै भाभी, भाभी तो माँ का दूसरा रूप हो गया। मैं कदे सोच भी नहीं सकता कि ताम यो काम करोगी। अर थमने दोनों ने शर्म कोनी आई? थारे तो बालकां बरगा था यो। आए भाभी, ताम मेरे तै न्यू तो बता दो, मेरे पै इसी कौन सी गलती हो गई थी जिसकी सजा तामने यो न्यू करके दी? तेरी गलती कुछ ना थी। और कित था वा मोड्डा है, कड़े नै तू हमने पसंद सै। ये तो हमारा प्लान था। जो तेरा ये प्यार उमड़ा उमड़ा हांडै था ना, ये तो इसका घमंड कम करना था हमने। मन्ने कौन सा घमंड दिखा दिया था इसा? जो इतने दिन तै हम इसका करण लाग रहे हैं, अर यो हमारा इतना भी ना सुनता, और तेरे आते यो लट्टू बणा हांडै तेरे पीछे, तो म्हारे ते आपे आग लगनी थी। वाह। एक मिनट में मुट्ठी करके बैठ गई। बहुत बढ़िया। ये मिलगा कुछ? दोनों जणियां ने मिलगा के कुछ? मिलण नै हमने किते ना थारे पै रसगुल्ले चाहिए, ठीक है, और ना हमने थारे की जरूरत है, उल्टा म्हारे पे पड़न लाग रहे हो तुम। वाह, वाह। इतनी मरोड़ ना दिखावे, जो जाना आता ही जानती चाहिए पे जा। मैं जाऊं किते भी, मैं रहूंगी इस घर में। अच्छा। यो चुप हो सके, मैं चुप कोनी हूँ। तेरी सुणा कोना तेरी। मैं काट दूंगी उरे रह के। फिर काट ले। जाऊं कोनी, इसे घर में रह के तेरी मरोड़ काट दूंगी। और न्यारी होऊंगी, और इसे घर में होऊंगी न्यारी। ना स्याणी, आप ऐसा कुछ कोन करया। जै आपां ने भी यो काम कर दिया ना, तो अपणा में और इनमें फर्क के रह जाएगा? भाभी, मन्ने तो ऐसा कदे कुछ नहीं करया, जिसकी वजह तै तामने मेरा घर पाड़ दिया। हमने कोना पाड़्या यो घर, घर पाट्या है तेरी कमी में। तन्ने तो बहुत घमंड था ना अपने प्यार पे, फिर अटल रवे, क्यों म्हारी छोटी ही बात में अपने मनां ने पाड़ के बैठ गई? और क्यों या तेरे पे शक करण लाग गई इतने तोळा, जब इतना प्यार करके या बहू बन के घर में आ गई थी ते? साबत उम्र रहूंगी अली जली, और साबत उम्र सहन करनी पड़ेंगी। या तो इबे छोड़ छोड़ जाती, उम्र काट देगी के? अरे हमने तो चिंगारी छोड़ के देखी थी, आग लाग जाएगी इसका हमने कड़े बेरा था। आग तो इब भी कोन लागी, हम तो म्हारा घर इब भी बसा लांगे। लड़ाई झगड़े सबके होया करे, फिर इब अपने हिसाब ते रहवांगे और मजबूत बन के रहवांगे। अपने प्यार में कमी नहीं आनी चाहिए। सही कही है किसे ने। चलो आप।